उघारिए ले बेदब कोनो टेंशन थोड़ी बटे का अर्ध नारी के कोनो बियाह शादी ना होला। आए देख भगवान हमार विनती सुन लिया न मंदिर में माथा पटकला से विनती सफल हो गई बटे। देखो छकल के बियाह ना होला। आए आज हमार सुहाग रात था। आज हमार धूमधाम से हमार दुल्हे राजा आवतनी आज प्यार से हम मनाई। दुल्हनिया इनकरो सलाम पर पड़ जातिया। हां सही में जी ज्यादा तू लमहर मेहरारू ठीक रहेली सनु कुछ किस्मत के बड़ियार बनी ओसरा मेहरारू मिलल। देखे तू ही लोग ए बबुआ जी भुलाइम ना न जी माने मेहरारू के पावते हमनी के ना भुलाइ ना देखला मन में तो लड्डू फूटत थान मार तो पहले की कह जाए घूंघट उठेबे करब आ गाय ना गाइम न कहू न घुंघटा उठाव तानी धनिया हो धरती के चांद देखे दो। मन में तो लड्डू फूटते रहे पड़ला हटो तनी तनी और समझा दी ये दुल्हन आसमान जानिया ना कि उनकी तरह पड़ गोतनी जा अब है ने अरे लोगो समझाई ना ना दे दीदी बोली बिना कुछ ले लेने गो ना। हाँ दीदी घूंघट मत उठाई म अभी ठीक बा दीदी। बोलिए भारी लागत लेके हाल तनी बा शायद जे तो भूखेला कोई पी के हां हां अब बिना नेग ले ना घूंघट मत उठा दे बबुआ जी तोरे खातिर कितना दिन से कमा के रखले। ठीक बा दीदी जाई ठीक देखे से बड़ी हाटा काटा मरद नहीं लागत पागल कहनी खइला पियला के दे हम लगाते हैं बता हाथ घुरना उस तरह तहन के जाए जी तब आई माना थोड़ी कर ए बबुआ जी जंग जीत लेबे कोई ठीक बनू चल हम ठीक चल और कुछ हां लाज लगता हमार दीदी। अरे बाग पागल ला जाइल ना जाला दीदी अरे चलो हो ना तो हमनी के जिगर हां चली चलो जी घुंघटा उठा लो मोर धनिया हो धरती के चांद देख ली। हमारा लाज लगता जी। लजा मत देखी लजेबू तो काम ना चल। देखी बहुत लाज लगता हमार जी। नैहर के लजा तू आदमी हो ना हां ए हमरा के बड़ी लाज लगता। सुनी ना एगो वचन निभाई ना हमरा से। हां बोलो हमार बात मानम ना। हां मानो दिल के बात पहले हाई घूमटा उठावा सब कोई के बाई जा ना जी। हमने कर भनिया ना जी। हां देखिए हमार कन्या कितना बढ़िया मिला जी गोड़ लगता एकदम बोली। हां पूछी का पूछल चाहते नहीं हमारे के आप जी। जवन कहबू तन पूछब हमरा बेसी ना कुछ बुझा। अच्छा हमार वचन रउआ निभा सकी ना। हमार वचन निभा सकते। हाँ जी हाँ देखी रउआ तो हमार धर्म पति है हम पत्नी है का जौन रउआ कहब उ हमके माने के बाटे रउआ के कहे अनुसार हमके जिंदगी एंगने बिसाए के बाटे। आगे में पानी लगा देबू रउआ कहब तो। हाँ जी देखी ना हमार चढ़ल जवानी देह के पानी एकदम बबुआ दगम दिल बानी हो ससुरार लेके जइहा दिल बानी हो। वाह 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 जी वाह। ससुराल लेके जइहा दिल बानी। रउआ इतना अजय बच्चन नियर गावत नहीं सोनी सुमन नियर हमारा गावत अजय नहीं। नामो हो आय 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 अजय अमर। हाँ रउआ इतना गावत नहीं काहे नहीं कि पवन खेसारी नर्मदा बन जाए सोनी सुमन काहे न बन जाते नहीं रउआ। बन हाँ? रही है खाली देखी अगर बन जेती ना गायकी में नाम होइत रउआ के आ साथे साथे हमहू बन जेती। देखी आपका हम नारी हो गइल बनी प्यार रउआ से करत नहीं। देखी एगो वादा करब कि हमारा के रउआ भुलाइब ना हमारे जिंदगी से रउआ छोड़ के मरे की मत जाए ना भुलाइब हमारा। देखी बियाह भइल बा काहे खातिर कि जिंदगी में सब कुछ कमी बेसी रउआ हमरा के देखब देखी कबो ना ठुकराइब हमके रउआ ना, जी। हर दुख सुख सहे के हाँ जी केहू से ना कहे के। हाँ जी दुख बाटल जी अपन तबे न ठीक रही। हाँ आए सुनी ना आपका बड़की भौजी है बड़ा हत्यारे नहीं कितना बोलत रहनी कुबेली कुबेली। देखी ना उनकर बोलिए वैसा ना वो सही बोलेली उनका बात के बुरा ना माने। रउआ हमर सब कुछ है। हाँ हाँ हमार आ सुनी अब बतिए होई कि कुछ होई कारनामा और नामा कौन करना हाँ? अब हम सुहागरात रउआ हमारा से मना ली। सुहागरात आज हमारा दिल के सपना जौन बाटे पूरा जाई। हाँ ठीक बा सुहागरात एबे मनी सुती आहा निमन पसारी पैरा जी
प्यार रउआ से बनल रही ना। धरी कलाई राजा मन घबरा। सुनी जी हमार सब कुछ है, हम प्यार है रउआ बस हमारा दिल से खुशी के रखी आ प्यार हमेशा बनल रहे। ठीक बाटे। दिलवा पे काबू करिया मेहरिया हमके खोजले बड़े बाबू। करिया मेहरिया हमके खोजले मन भर गई। हाँ। रउआ जाता नहीं। ठीक बा जाइम ना। हाँ। तरुआ हमारे के कुछ ले ले बाजार ठीक से। ठीक